ನನಗಿರ್ ಕೊಡಪ್ಪ ನಾನು ಮಿಕ್ಸ್ ಸಮದಿರ್ಕೊಂಡೆ ಮಾಹಿತಿ ಬಂತ ಕೊಡಪುರ ಮಜಿನ ಮೋಡ ಆರ್ಡರ್ ಹೋಗ್ನೂರ ಅಂದು मा तादो मा आजिक नगटल आचरण वाता बदवाता जरीते जंगुबाईना नमोडगिरी जंगुबाईना नेकिते सूडतो तो मत्ती परिस्थिति बेकार मत्त परिस्थिति सुधारण सिल्वत बारीतिके मा आचरण कोयत्र बहन मत जरीते कल रेवल मा बावल कल रेंदूर नागगिर माहित घोटता घेन वाडते बगने पोतनो म्हणजे मावेरोन खुद कल रेवल मत्त आपे कल रेवल गिरे माग ठावाय मत्त उनवाल तीनवाल यू समदी मत्त मत उंदी बदल जरीते मा बावाल ज्योतिराव महाराजनवर शिष्यल मत गुरुधर्मते ताकतेर मते ಅದು ಧರ್ಮತ ಪಾಲನ್ ಕಿ ಮಾಡ್ಸಿಲಿಂಕೆ ವ್ಯಕ್ತಿಯರಿಗೆ ಸಮದಿರೆ ಧರ್ಮತ ಪಾಲನ್ ಬಸ್ಕಿ ಕಿ ವಟಾಸ್ಕೆ ನಷ್ಟ ಮಾಂತ ಬದಗಿರ್ ಪೇನ್ ಕೆ ಜಂಗುಬಾಯಿ ಸಿಲಿಂಕೆ ನಮಟ್ಗೆ ಪೋತಿ ಪುರಾಣ ಗ್ರಂಥ ವಾಚಿ ಸೂಡ್ಸರ್ ಮಂತೋ ಅಗಗಿರೆ ಛಣಿಕಿ ಸೂಡ್ತಕ್ಕೆ ಇವು ಸಮದಿ ಪೇನ್ ಕೋ ಪಯಟಲು ಬೋರೆ ನಡುಮ್ನಲ್ ಪೆಸಿತಾ ಇಂತರ್ ಬದ್ದೆ ಬಗಟಲ್ ಪೆಸಿತಾ ಇಂತರ್ ಬದ್ದೆ ಬಗಟಲ್ ಪೆಸಿತಾ ಇಂತರ್ ಮತ್ತೆ ಲಾಸ್ಟ್ ಭಗವಾನ್ ಜರಿತೆ ಶ್ರೀ ಶಂಭು ಮಹಾದೇವನ್ ಗನ್ ವಾಸರ್ ಮಂತ ಗ್ರಂಥಕ್ಕೆ ಸೂಡ್ಸರ್ ಮಂತಂಗೆ अठरापुरा नालू वेद सारू शास्त्र पडगिरे माटू करिकियलागंत आज जो पेनिनोल माकून प्रसन्न अंत आणि मावांग काम कांतांग सुलो होते के मराठ चुक्कंतट इंके मावड बारी जरीते के नमडो आर्डर होकने रांदो अगगिर माव झगड़ा ही मत्ता झगड़ा मार मडसिले उंदी बदल जरीते के मागिर गट रणगोष्ठी जरसी उंदी पहिले काचरगड मत्ता काचरगड गोडी धर्म निवडे माता जंगबाईने जागा काचरगड म्हणता अग बतायसिले आग हिंसिले बतायसिले नारायण पूजा किंतरिंकी गिडे मत इगे वानिके बोरु माकून बाकी कीतेर आणि माकून हिंसत पजे लाय कीतेर आणि नेंडवेरगिर ಅದು हिंस माक सुटकी सेरसिले आग जंतु बली सीसर म्हणतात सिल्ल्याव किसर म्हणतात देव की वाका स्वामी जरी तर की जंगुबाईನ भक्ति बहान किया ना बदल किया ने जरी ते के इनकी बेहतर के विश्वास ननगिरे मुदु जोका नौकरी की तो चौकीदार मतोन मास्तरल मतोन की महाराज गिरा तो नत घट मांडी की ताल घट मांडी की से अगा सीओ डिवे ಈ पंचभूताल ना सीओ डिवे सीओ नारेड किरसी पंचभूताल मोटे तड पंचभूताल कोन पोच की पंचभूताल कोन तो सा जंगुबाई नगिरी जंगुबाई ने लिंगो विरिविरे नि प्रपंच ताकंता बारिंजेरी तिके प्रपंचतून ताकुसवली रिविरे जंगुबाई आणि लिंगो म्हणजे मावा झंडा तक म्हणतात बतला अंदिजेरी तिके ಅದು ಸಂಪೂರ್ಣ जो जगनग निंची मंतोर भगवंतर वर महादेवाले अंदोर संदीपेन कोण अग्निदेविंतेर उंडे वायुदेविंतेर मती मापेंदून बदलिंचे रितर महादेविंतेर आणि कोयतन जन्म अमरकंड नगा आता आणि फर्स्ट नगा भारत देश मावयान मती बसकी जो वीर मोगल को आतेर अंग्रेजुल को आतेर आसके मा को दफन कीतेर मावा शास्त्र कुन बोडी कीतेर मावा धर्मतून नाश कीतेर आणि मा कोनो ಇದು ಅಧೋಗತಿತ ಚಿರುವಲ್ ಕಾರ್ನಲ್ ವೀರ್ ಮೊಘಲ್ ಕಾಂದೇರ್ ಆಣಿ ವೀರ್ ಬೇರೆಂಕಿ ಅಂಗ್ರೇಜಿ ವಾಲ್ ಕಾಂದೇರ್ 1751 ಮಾವ ರಾಜಧಾನಿ ಮತ 17 ಚಿಂದಲ್ ಸಾರ್ ಕೇವಲ್ ಮತ್ತೆ ಅವ್ರ ರಾಜಧಾನಿ ಸನ್ವಲ್ ಕಾರನ್ ಬದಲ ಜತೆ ಮಹಾಗ ಅಮಾಯಕತ್ವಂ ಮಹಾಗ ವಿದ್ಯಾ ಸಿಲ್ವತ ಈ ವಿದ್ಯಾ ಮಾವ ಅಮಾಯಕತ್ವಂ ಕಿನೆ ಮಾವ ಇವ್ ರಾಜಕೋತ್ತಾಂಗ್ ರಾಜಧಾನಿ ಸೊತ್ತಾಂಗ್ ಮತ್ತೆ ಸತ್ಯ ಒಂದಿರೆ ಮಾತ ಬಗ ಸತ್ಯ ಮಂತಾಗ ಭಗವಂತನ ಮಂತೋರ್ ಬಗ್ಗ जो सत्य ते की बाई तके आಗ जंगुबाई नमता लच्छराम सरातो बाई आतो विरटगिरा आतो ननगिरा तुने पीतो उदितून पिसी ताक्सेर म्हणतो नन बद्धने सिलेनो बगगिर सोतेके बत्पेंदून हेतु किंवा नागुरून हेतु किंतु ना पेंदून हेतु किंतु नाकुन ठावा मध्ये नाक विश्वास मानता बग नमक म्हणता का पेन मंदांता नमक हमसले होते के पेन काम कियो अदेन लासी जंगुबाई ना पूजा गिरे माव बतल जो मानता मावर वेडल कीतेर दान नमोड गिरे नन गिरिंके तादो मा बाबाल गटल ना गिरवातो महीना में नातो नमोड गिरे माव पद्धत ने मानतो नमोड गिर सिटी ते मानतो मिके मावर मोहन राव मतोर वेतोर की बदले माता जरते निमट बदली की मके बदली की वाली बोर आंदेर वीर क्लास 1 ऑफिसर को वीर चोकड़ लीडर को मनतेर वीर संस्कार तो मा संस्कार तो भंग कीतेर इंकी महाग सिटी तक बदला आंदे जरते के कायदान बदली की वाली ममट मुन्ने मान वाली डबू के बदली की सर मानतर सिटी तक वडक वाली रोड डबू के बदली की वाली डबू के बारी जरते के मरमिंगिर की आने जरते बोमडन लायक केंतर अत की वजर ठावाय मते मा कोई तो कोण बतंग वाय वजर बोमडन लायक केंतर आणि मारला बेरे की मावा जो मानता धर्म सिटी तरफ पूस महिना म्हणता पूस महिना ठावसले बतायसले समजे ठावसले संगणकड म्हणतात बारी ते पैसा वाते माना तिकीट दानता मते धर्म नोल नासायो धर्मातून मरून मायनाल धर्म मरून ते कातात नक्की माकून बोड किंत धर्म पिसी ताकते निम सिटी ते मान पल्ले तक मन बगन मन निम अकंड ध्यानी माने जागृत सक्रिय पियल नरका पियल निम जंगुबाईने पूजा किंतर समजे समाज गिर किंत जंगुबाई बदलिते निर्गुण मला
नंगा भजन वार्तेड के निर्गुण निराकार जंगुबाई बातल मत आकार सिले रंग सिले रूप सिले आतल डीवे जंगुबाई तो बोर निरुसियर समधी जाती निरुसिंतर उन्नोंदे मीकुन महत्वದ गोष्टी बदल जरिद्दे माक महाराज ಎಂತಿಟ್ ಮಧ್ಯೆ महाराज नग जो सीवल बतल मंत्र मंत्र दुसरू जुरू जात उनके सीवला दुदी मंत्र बत श्रीशंभ महादेवनाय उर्गिर महादेवनाय मंत्र सेंतल उर्गिर महादेवन हेतु किंतर उर्वेहचितो हेर ममट वेहांतट मत उर्कुनगिर सीवल आदि मंत्र मंत्र आतुरवर माकुनो जो हनुमंत बावल मंत्र मीकुनो ओम नमः शिवाय मंत्र सीतल मंत्र ताकत मंत्र जंगुविन बायन ताकत मंत्र इजरे नमटगिर आगटल जंगुबायना सीयू डिवे आ लायकीसी जंगुबायन पूजकिंतो नेडवेरी नमट हिंसकियो लपंगी बड़कवलसिले चिनल्की कीवलसिले लबाड़ी ताकवलसिले ओरन बूड़ी कीवलसिले ओरन फसी कीवलसिले ओरन झोलित सोनवलसिले मत समाजन गिरे वेरिवा वेरिते का मानल फसी किंदर बारीते निमट भाई अमायक तुम समझ मानते दानी गिरे बारे जरीते जैसे वही समझ लागंत टीट पर टाट ಒಂದು ಉದಾಹರಣೆ में अंतर टीट पर टारे जरीते उनजोग फिर आने के बदला देते के ओरोर कांड संजे जिलेबी तो दुकान तक निल्तोर जिलेबी तो दुकान तक निलते के फिर ಆಗ್ತೆ ಬದಲಾದ ಜರಿತೆ ಓರು ಜಿಲೇಬಿ ವಾಲಲ್ ಒಂದು ಕೈ ಇತರ ಇಟ್ರ ಐತರ ಇಕ್ಕೆ ವಾರಿ ಜರ್ತು ಬಾರಿ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಗಂಟೆ ಆತಿ ನಾ ಜಿಲೇಬಿ ತ ವಾಸಿ ಎತ್ತಿ ಕೊತಾಸಿ ಸರ ನೀ ಜಿಲೇಬಿ ಆರೆ ನಾ ಜಿಲೇಬಿ ತರ್ಕ್ತಾರೆ ಬಾಯಿ ಕೊತಾಸಿ ಮಿದಲ್ ಓರ್ ಕಾಂಡಿ ಪರಿಶನ್ ಆತು ಮಾ ರಘುನಾಥ್ ಒಂದು ಆತ್ಮರು ಆತರ ಬತಲಿಂತರ ವೇರ್ ಸೇಡ್ ಸೋಡಿದಾದ ನಾಕು ಪೈಸಾ ತಲ್ಕಂತ ಓರ್ ಜಿಲೇಬಿ ತರ್ಕ್ತ ಬೇರೆ ಜರೆ ಓರಿತ್ತು ತಾನ ಓರ್ ಕಾಂಡಿ ಸಾರ್ಕೆ ನನ್ ಸೀಂತು ನಿಜರಿತ್ತು ನನ್ ಸೀಂತು ನಿಜರ್ ಸಂಜೆ दुकानदार तो 100 रुपये ना हाथ नहीं दल मत रंट की जाने वाले एक 50 के 50 तो वोन का 70 की नाल की तो खाना ना नहीं अच्छा ला तक आते नहीं वहाँ पैसा या उतना बारी निम आवाज केज मकी अचुतानो बेट पीसा करते भाई पागल आसे आना माहे कत मगिर पैसे मारे कंप्यूटर काढ़ा दो भाई मावा सत्य जन मन गिरते में कुछ बूढ़ी गिर किंतर बेरे ये तो सत्य काल कलियुग आद द्वापार तीर्थ युग आयो ಈಗ ಮಾಯನಲ್ಲಿ ಹುಷಾರ ಮೊದಲಾಗಂತ ಬಿಸಗತ್ತಿದಾಗ ಮಾಯನಲ್ಲಿ ಹುಷಾರ ಮೊದಲಾಗಂತ काम किम धंधा किम पेंदन किर माने मम जंगुबाई ने माने मम 12 महीना डिवे दोसित प्रार्थना उंदी दिवस की वलसे रोज इन केला ಅಂತ ನೋಡಿ ಸಕ್ರೆ ತೇಜೆ 4 ಬಜೆ ತೇದ ಅಂತ 4 ಬಜೆ ತೇಜೆ ನಾನು ಒಂದು ಗಂಟೆ ಅಂತ ಒಂದು ಧ್ಯಾನ ಉತ್ತರ ಕಿ ಲಕ್ರಮ ಸಾರಿತ್ತು ನಾವು ನನ್ನ ಮಾರ್ಗಂತ ಅರುಣ್ ಸುತ್ತಿಗೆ ಆರೋಪಿಗ್ರೆ ಜಂಗುಬಾಯಿ ಮಂತ ಆ ಜಂಗುಬಾಯಿ ನಂಬಟ್ ವ್ಯಾಹಂತ महागा कुंडली नोल सकते मनता महादेव लिगेन मनतो लक्षिलो महागा वाद्यके आध्यात्मिक नगिर मनता बाहरी नसिले मत बग सत्य मनता बद्रोन पूजा पाठ मनता बद्रोन नेकी नियम मनता बद्रोन प्रेम मनता शांति मनता आग भगवंतन मानतो यू सिलवक सोते के मैं बदे पेन काम कियो अदन लासी जंगुबाईन मरुंगवा मेरट संदिरे जंगुबाईना पूजा किया ना जंगुबाईन मरुंगवा उंडोंदी कालूनवना गोष्टी ओंदी चुडु सिगा अंतल कालूंजिर वातर झोका बाजरे आई किंजर झोका पास आने के मत खंबत ने झोक पातो मत खंबत ने लात पात नहीं इंजर पातो हाड़ी अंतर अद बत खंबा अंद बतंग माविंद उंदी घंटा आने के तेत्तरो तेच सोने के रोन सोने कद बयल सारी मुरु सुरता साई पक्कीता मिंट मस्त बज्जल वीर सारी सुळरेंगे मिंट पजे बदलाते जरीते के वेर सोने करुम नर होता के हेरमी मत अधेरमी गुर्र जर्मता वेर वेलिसेर सोतर की तान गान सोतर की तान में दो चोपड़ी केला तो बत हा डेड वही ने नरुंती इचर गुर्गुरिंती नीकु नीन बांजो वाता मार्सनगे काळजिसिल्ले नामुन्न तिन्वानी इचर रोज नन वानल मंदी नेड वही ने मेन टीचर गुर्गुर नर मंती बत हा इजर हिनेन केने कद आचोड्रो बंतान कोरिसी मत कद गुड़ लागता इंद लागतो रिचोरस निका केल्क मत नेट बॉडी आती भारी हा निकल गुड़ लागती नन बत सात निजर ताला कोरिती इजर ताना घसी किसेर पज्जा सोडिते लंबो तो कर लागता के मल्ला इनको केल्क सिले तो मत नेट जूड़ वाड़ती नेट बारवी नि वाड़तिया इजे रिचोर पाका कननोल इद्रि मदंतेर अदे लासी कल्ता पिसने सोते चोकोटाई वे इजे रिचोंदी मिकुलो भाई बोरासी मतके अदे लासी नडुम जर्सी बदलतेर जोक्स मत देखिर मानन मंदुल खुलासवा ಅಂತ ಆನಂದವಂತ ಇದು ಆನಂದವೇ ಭಗವಂತನ ಅಂತ ಅದೇ लासी करोड़पति नरुमल उदी तीर्मान ಅಂತ मुख्यमंत्री ने नरुमल दूसरे सिले मावा नरुमल दूसरे सिले निद्रा भाई मैथुन आने बेरे इनके आहार तिंडी समदिरकु समान आने बेरे निद्रा समान मैदान उड़कोल समदिरकु समान नाड़ी 7 बजा बोने बिल्डिंग नगा इर्सी येर मी हेर समदिरकु रोज बारी ने येर मेची ओन तेर नालवीरा खान नगा सोनवल मंता बताई ओयवल सिले अदन लास मी संगा बतलवांत जरते कीर्तिवांत भगवंतराव पाटला कीर्ति मंदार नेडो 20 साल का नेट ताका 5 ವರ್ಷ नेट बेरे के इच्छर कष्टपड़ी नेट
कमी आसी मत नडुम कमी आसी मत ने जागृत केवल बोर और भगवंतराव पाटला ना और कार्डिन के दीक्षे सी तो रोता पर रोन पाजो वोट गेरी तो अगर रोन ना कोरियर कार्डी चुडूर साड़े के मंत्र मीग माहित मंतर उरण साल कातेर डगुर साड़े तहसीलदार मंत्री चुड़े नन करेक्ट ताकंतर सत्यत ताकते के समधी काम कांता पियन समधी चोकट गिनती के बाई वे तब बतय कमी के मते महाग बतलिते सत्य लोपे माता मोट फकाट कोड कंताड मराठ काल कोंटाड मराठ हिम उंदी गोष्टी रंडे गोष्टी रट उंदी कालून माट उंदी पेद फोरड जीवसी माट आत कीते कातो मीकुनो नुस्कान अंत मिरट चोकोट आइवे इराड गोष्टी चोकोट मध्य के बाकी चोकोट आगे टीचर नेट अवकाशम सीता काड की मीक समदर पड़ी केना प्रति मान्याल प्रति नाटे समदर मंतर बड़ी किसे दायन कि सत्य मंत चोकोट मंत चोकोट अंत नाव आशीर्वाद मदंत जर मीक समदर